से बोली छठी मैया की। छठी माई के कोसी भरब कर पूजा पाठ जी। यार के बेरा भइल चली छठे घाट जी। यार के बेरा भइल चली छठे घाट जी। यार के बेरा भइल दौरा साजा के कोइले बन तैयार जी। बीतल जाता बेरा होई लगल है अन्हार जी। लगल है अन्हार जी। दौरा साजा के कोइले बन तैयार जी। बीतल जाता बेरा होई लगल है अन्हार जी। लागता घर ही रउआ लागता घर ही रउआ क दे हबरात जी। यार के बेरा भइल चली छठे घाट जी। यार के बेरा भइल चली छठे घाट जी। यार के बेरा भइल भीड़ नइखे घाट जाए के बहादुर हो। छठी मैया मनसा पूरा करी है जरूर हो। करी है जरूर हो। भीड़ नइखे घाट जाए के बहादुर हो। छठी मैया मनसा पूरा करी है जरूर हो। संजय सरवेश चंदन संगे बारे जात जी। संजय सरवेश चंदन संगे बारे जात जी। यार के बेरा भइल चली छठी घाट जी। यार के बेरा
माथे घाट